में बदी से बगावत इंसान से फिर शरीयत के खातिर गुजर जाए हम दौलत और माल से जिस्म से जान से जिस सहूलत पसंदी ने मारा हमें उस सहूलत पसंदी पे लाना करे मेरे दीन के पासबान उठो इस निज़ाम बदी से बगावत करे इस निज़ाम बदी से बगावत करे मेरे दीन के पासबान उठो इस निज़ाम बदी से बगावत करे इस निज़ाम बदी से बगावत करे मौत से प्यार करने की खातिर बढ़े और खेले तफगोर शमशीर से आदमियत जहाँ में हुआ आज़ाद फिर शैतानात के हर कदम तस्वीर से डगमगाए कदम फिर से तागूत के नौजवान आने मिल्लत के तकबीर से इस तरह से बढ़े मौत डरने लगे एहतमाम सबात अजीम करे मेरे दीन के पासबान उठो इस निज़ाम बदी से बगावत करे इस निज़ाम बदी से बगावत करे मेरे दीन के पासबान उठो इस निज़ाम बदी से बगावत करे इस निज़ाम बदी से बगावत करे। अस्सलामु अलैकुम। প্রিয় উপস্থিতি, যদি অপসংস্কৃতির অনুষ্ঠানগুলোতে ঢোল তবলার ধুম ধাড়াক্কার আওয়াজের সাথে যুবকেরা নেচে নেচে হেলে দুলে আনন্দ উল্লাস করতে পারে, গান গাইতে পারে, তাহলে যেই আল্লাহ আমাদেরকে এই কণ্ঠ দান করেছেন সেই আল্লাহর শানে, আমাদের প্রিয় নবীর শানে, দেশের পক্ষে এবং চমৎকার চমৎকার পরিবেশনার জন্য আমরা কি কণ্ঠ ছেড়ে নারায়ে তাকবীর, আল্লাহু আকবার, মারহাবার ধ্বনি দিয়ে আজকের এলাকা, আকাশ বাতাস প্রকম্পিত করে তুলতে পারি না? তাহলে আওয়াজ দিয়ে আরো একবার শুনতে চাই মারহাবা ইনশাআল্লাহ। এমনি